रिकॉर्डिंग बाय मगहिया म्यूजिक मानपुर ब्लॉक गया। बोलो बोलो टिम घर वाले बाबा की। म्यूजिक बाय पीएम बिहारी। ये भांग गांजा बौराइल बाड़ा हो, बाबा के भक्ति में लोटाइल बाड़ा हो। ये भांग गांजा बौराइल बाड़ा हो, बाबा के भक्ति में लोटाइल बाड़ा हो। तोरे जैसन बम के चलते देवा घर में बड़का बड़का कांड होला। ऐसा ही ना बोले बाबा के डिमांड होला, कौवा खो के कांवरियन बरांड होला। ऐसा ही ना बोले बाबा के डिमांड होला, केउला के कांवरिया बरांड होला। घर वाले बाबा की। पी के गांजा भंगिया कैसे चलाबा तू डगरिया हो। बोले बाबा हम पे फेरिए जब अपना ऊ नजरिया हो। पी के गांजा भंगिया कैसे चलाबा तू डगरिया हो। बोले बाबा हम पे फेरिए जब अपना ऊ नजरिया हो। गला में शोभेल नाग शिव के सवारी उनकर सांड होला। ऐसा ही ना बोले बाबा के डिमांड होला, कौवा खो के कांवरियन बरांड होला। ऐसा ही ना बोले बाबा के डिमांड होला, गया जिला के कांवरिया बरांड होला। बोला बोला बाबा गरीबनाथ की। पीएम बिहारी कुसुम के बाज गनवा जी। अजमानी से कुमार देख जाता देवघर भवनवा जी।